प्रणाम। जय भोजपुरी। बिहार में विधानसभा चुनाव आ रहल बा अगला महीना से। फेसबुक पर ऐसे ही टहरत टहरत वरुण प्रभात भैया का एगो पुरान रचना 7 साल पहले का लिखल है। वो रचना के हम जस क तस पढ़ रहल बानी। हालांकि हमके कविता पढ़ले का कोनो अनुभव नहीं थे, फिर भी कोशिश करब। बिहार में विधानसभा चुनाव आ रहल बा। विधानसभा में पहुँचे वाला लोग रउआ बीच आई, निहोरा करे कि फिर से उनके विधानसभा पहुँचाई। नया नया वादा करी लोग, पुरनका के माफ़ी मांगी लोग। भोजपुरियन के हिया मोम होला पिघल जाई। ऐसे ही पिघलावत रही जैसे हमनी के पूर्वज लोग पिघलैलस। फिर मत चिल्लाएम कि हमार भाषा के संवैधानिक मान्यता काहे नहीं खे। मत कहेम कि हम माई भाषा के आदर करेनी। मत बनेम भोजपुरी के पहरुआ। कुछ समझ में आवता? हमनी के गिनती मूर्खन में होला। बिहारी कह के मजाक उड़ावे नसन। जानी ले काहे कि हमनी के मुंह में दांत नहीं थे, जीभ बिया, खाली लपलपात रहेले। दांत रहत तो कटती जा। अपना अपना सांसदन से विधायकन से पूछती जा कि अपना माई भाषा खातिर उ लोग कौन लड़ाई लड़ल है, क बार संसद में विधानसभा में अपन बात रखल है। आ जब माई खातिर कुछ ना कैल तो हिजा का करे आइल बड़ा। हिया के पत्थर बनाई अपना माई भाषा खातिर। आप पूछी ओकनी से तोरा के काहे वोट दी, काहे विधानसभा में भेजी। ना पूछेम तो रोई अपने लाश पर। काहे कि रउआ आ लाश में एक्के गो अंतर बा, जर जाला आ रउआ मर चुकल बानी।